छत्तीसगढ़िया हरन त का होगे, हमला नइ आही इंग्लिश भाषा म पटर पटर गोठियाए बर? We are very well know how to speak English fluently. So this video will gonna be Chhattisgarh के मनखे मन ह कैसन गोठियात। Remember our school friend Ramesh and Khushbu? They run away after love marriage. यहाँ बुधारू टूरा रमेश वो वहाँ भाग गिन हे मया वया करके। I love tomato sauce, the taste is really amazing. पताल चटनी ना देथे बइरी मैदा में, उहिल तहान मैगी पास्ता निपोरे कहात। I made so many dresses till date. I think I am a fashion designer. आई सही में ले बहिनी, मोर पोलखा ह चिरा गे हे, अक्कन तुन दे तो। Who knows what happened? आई सहीच कहेस या कोन जनी काय होही ते। Yesterday I went to the park and suddenly I saw you. हमला नी जानही कथस, काकर सन गिंजरत रहेस या? She came and asked, आई काय साग रांधेस या? मैं त मुनगा भाजी बनाए हूँ। Then I said, त ये तो रहिस हे फर्स्ट पार्ट ऑफ अंग्रेजी अउ छत्तीसगढ़ी के मिक्सचर। आप मन ला कैसे लगिस हे, let me know in the comment section.